अस्सलाम वालेकुम। मोहम्मद सिद्दीक मिठू बाला मुल कसीदो हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे शान में कसीदो। हुसैन आहे ही शाह मशरक़ैन आहे, ही मुस्तफ़ा जी आल आहे, ही मुर्तज़ा जो लाल आहे, ही जिगर आहे फातिमा जो, ही साहिब कमाल आहे, ही राज़ आहे, ही न्याज़ आहे, ही आख़िर नमाज़ आहे। या कहिड़ी तरह अदा थी इहो दुनिया में हिकु राज़ आहे। ही नाज़शे रसूल आहे, ही दिल बरे बतूल आहे। जंहिंजे दिल मग़ज़न इसरार अज़ल आहे उहो हुसैन, जो हर हिकु मसइले इश्क़ जो हल आहे उहो हुसैन। हिन जी निस्बत खे रिसालत जी गवाही महबूबे इलाही चइजे। मौत टरी वञे थो ईअं ज़िक्र आहे अटल हिन जो, दिल बदिलाए छॾे थो केरु आहे बदल हिन जो। अखियूं झुकी वञनि थियूं इहो नूर अज़ल आहे, रूह जाॻी पवे थो इहो जोशे अमल आहे हिन जो। ज़ात में हिन जे जमाल ऐं जलालत हक़ जी, हू शहीदनि जो शहीद ऐं शहादत हक़ हिन जी। करे न सघियो वार विंगो सितम व जोर हिन जो, जेतिरा बि ज़ुल्म थिया इश्क़ वधियो हिन जो। ज़िक्र जारी आहे बहरहाल बहर तौर हिन जो, हू हर हिकु दौर जो वाली ऐं हर हिकु दौर हिन जो। सभई जंहिंखे हेॾे फ्यूज़े अज़ली चवंदा, असीं उनखे दौरे हुसैन इब्न अली चवंदा। बनी नो इंसान खे जॾहिं थियो हक़ीक़त जो शऊर, हटगा जॾहिं वधियो कुवते बातिल जो गुरूर, तॾहिं पेरवी कम वली बिने वलीअ जी आई, ज़हन में यादि तॾहिं हुसैन इब्न अलीअ जी आई। जेके बि चवनि था मयारे हक़ीक़त आहे ख़ुर्द, दर कुल फ़क़त जंहिंजी रसाईअ जी आहे हद, जंहिंजे नज़रनि में बजद नाहे ज़ाते समद, जंहिंजो ज़िद आहे त नाहे इश्क़ जो को मक़सद। काश से मोहर में इसरार मुआरिफ़ हुजनि, करबला तुंहिंजे पैगाम खां वाक़ुफ़ हुजनि। इहो ई शबीर इहो ई औसाफ़ ऐं सिफ़ात, करबला वुसियत दामन में ऐं तहारत में फ़िरात। कैबो ख़लास आहे हिन जो त नजफ़ में हिन जो सबात, सिफ़ते बंदगी ऐं सिफ़ते ज़ेबाई ज़ात। को बि कॾहिं रुतबे शबीर जे हद ताईं पहुतो, केरु अहमद जो कसम ज़ात अहद ताईं पहुतो। करबला तुंहिंजे शहीदनि जो ई ग़म जाने हयात, जंहिंसां रूहनि में नमी जंहिंसां इरादनि में सबात। तुंहिंजे अश्कनि में जो पोशीदा आहे तूफ़ाननि जो निकात, हू तुंहिंजे मरहत ख़ासि आहे ऐं नहरे फ़िरात। तुंहिंजो नालो वठण खां डिॼनि था किथे ख़तरनि खां उहे, असां त खटियो आहे उन्हनि क़तरनि मां। ग़मे शबीर हर वक़्त खे बख़्शो इहो शऊर, सुरनगू जंहिंमां आहे बातिल जे जलालत जो गुरूर। चिश्मे बीनासान आहे इहा हक़ीक़त मस्तूर, ख़ुदा ए तारीख़ खे हिन ग़म जी अशाअत मंज़ूर। जॾहिं बि रंगे सितम व जोर वधी वञे थो, अहिड़े आलम में मिठू ग़म अञा बि वधी वञे थो।